सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज पटना में जुटतन 15 विपक्षी दल के अध्यक्ष आउ प्रमुख। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कर रहलन हे एकर अगुवाई। मेहमान सभे के हालचाल नीतीश कुमार खुद उर्खनी भीड़ पहुंच के लेलन। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी अमेरिकी कांग्रेस के संयुक्त सत्र के कैलन संबोधित। राष्ट्रपति महामहिम द्रौपदी मुर्मू नर्सिंग सेवा लेल 15 गो नर्स के देलन फ्लोरेंस नाइट एंगेल पुरस्कार। देश देशांतर मगहिया दलान अपन 118वां ऑनलाइन कार्यक्रम में काव्य गोष्ठी के आयोजन कैल, जकर अध्यक्षता मिथिलेश और संचालन कृष्ण कुमार भट्टा कैल का। कोशिश फाउंडेशन बुधौल नवादा मनौलक जुगल किशोर मिश्र स्मृति दिवस सह पुस्तक विमोचन समारोह। ई अवसर पर राज्य स्तरीय कवि गोष्ठी के आयोजन कैल गेल। आईसीआईसी बैंक और बैंक ऑफ बड़ौदा से 46 लाख रुपया के हो गेल लूट। 30,000 घूस लेत पंचायती राज विभाग के जूनियर इंजीनियर भोला पासवान के बक्सर से पुलिस कैलक गिरफ्तार। बिहार के कारोबारी अजय सिंह उर्फ कारू सिंह के 25 ठिकाना पर आय करके छापा। असम में बाढ़ के स्थिति खराब, 1.2 लाख लोग बाढ़ से हथन प्रभावित। टाइटैनिक की मलबा देखे जाए वाला पनडुब्बी अभियो लापता है, ऑक्सीजन भी खत्म हो गए रखे। पनडुब्बी पर 5 लोग सवार हत। विस्फोट के बाद यूक्रेन के क्रीमिया से जोड़े वाला पुल क्षतिग्रस्त हो गया। चीन के वो रेस्तरा में विस्फोट होल जकरा में 31 आदमी के मौत के है खबर। वजीरगंज के तरमा मायापुर रोड पर उपेंद्र सिंह के गोली मार के हत्या कर देवल गए। चोरी के 30 गो मोबाइल के साथे नंदन कानन एक्सप्रेस से 2 गो चोर के रेल पुलिस कैलक गिरफ्तार। अवैध खनन रोके लेल श्रीपुर, कंडी नवादा, बोधगया, शेरघाटी, इमामगंज में बनावल जाए चेक पोस्ट। गया के प्रसिद्ध होम्योपैथिक चिकित्सक डॉक्टर रमेश कुमार गुप्ता के हो गए देहांत। गया हवाई अड्डा से मक्का मदीना लेल अंतिम जत्था होयल रवाना। अब कुछ खेल के समाचार। गया जी 27 तारीख से शुरू करत all India sub junior under 13 badminton tournament. भारतीय कप्तान सुनील छेत्री सबसे बेसी गोल करे वाला चौथा फुटबॉलर बन गेलन। मेदवादेव हाले ओपन के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलन। सैफ चैंपियनशिप में लेबनान बांग्लादेश के 2-0 से त भूटान के मालदीव 2-0 से हरा देलक। चल चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।